হয়েছে মওলা অনেক প্রেম ভালোবাসা নিয়ে মনে ভক্তি শ্রদ্ধা নিয়ে মনে করিম তোমার ওলি আল্লাহর দরবারে হাজির হয়েছে মওলা প্রত্যেকের পক্ষ থেকে তোমার হাজির আল্লাহ আসে কামরে হাজির তুমি কবুল করো আমিন তো ভাইয়ে আলহামদুলিল্লাহ সাল্লাল্লাহু আলাইহি ওয়াসাল্লাম তো ভাইয়ে খাতুন জান্নাত মা ফাতেমা রাদিয়াল্লাহু আনহা তো ভাইয়ে মাওলানা শেখুল্লাহ ইমাম হাসান হুসাইন পাক জান্নাত মুবাশশারা আসসাদু সুফামাতুল মুমিনিন জিম্মা মেহরাজ মাই तो पहले पीरानी की दस्तगीर बस सुल्तान की कुरान महमूद सुभानी शेख सैयद अब्दुल कादिर जिलानी रज़ियल्लाहु अन्हु तो पहले ख्वाजा आका रसूल सुल्तान की ख्वाजा तेरे नवाज मैंने जिस संजला की रज़ियल्लाहु तो पहले महबूब अलाई से निजाम की रज़ियल्लाहु तो पहले फौज जिंदन शुक्र सुभान आलमी दा तकद्दुस सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तरिया बिनवाल राजमाई पहले दोस्तान में भंडारी सैयदना मुर्शिदा अब्दुल्लाह अहमदुल्लाह तावा अल हसन और हुसैन अल भंडारी आमीन तो पहले इसके सानी जलवे रहमानी दौस रहमान मौला रहमान खुर्शीद रहमान दौसलात गुलाम रहमान मौला तावा रज़ियल्लाहु ताला आमीन तो पहले हजरत करीम को शामिल भंडारी हजरत अबू बकर शामिल भंडारी हजरत महमूद को शामिल भंडारी हजरत